ಈ ಭೂಮಿಯ ಮೇಲಿನ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರೂ ಸಮೃದ್ಧಿಯನ್ನು ಬಯಸುತ್ತಾರೆ ಆರ್ಥಿಕ ಸುಖ ಮನಃಶಾಂತಿ ಕುಟುಂಬದ ಆನಂದ ಆದರೆ ಕೆಲವೊಮ್ಮೆ ವಿಧಿ ನಮ್ಮನ್ನು ದಾರಿದ್ರ್ಯ ಮತ್ತು ಕಷ್ಟಗಳ ಬಲೆಗೆ ಸಿಕ್ಕಿಸುತ್ತದೆ ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಮ್ಮನ್ನು ಈ ಕತ್ತಲೆಯಿಂದ ಕಾಪಾಡಬಲ್ಲವನು ಭಗವಾನ್ ಶಿವನಷ್ಟೇ ಭಗವಾನ್ ಶಿವನಿಂದಲೇ ಜನ್ಮ ಪಡೆದಿದೆ ಈ ದಾರಿದ್ರ್ಯ ದಹನ ಶಿವಸ್ತೋತ್ರ ಯಾವುದು ದಾರಿದ್ರ್ಯವನ್ನು ದಹಿಸಿ ಭಕ್ತನ ಜೀವನದಲ್ಲಿ ಐಶ್ವರ್ಯವನ್ನು ಸಂಪತ್ತನ್ನು ಶಾಂತಿಯನ್ನು ತರಬಲ್ಲ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶಕ್ತಿಯ ಮಂತ್ರ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಎರಡು ರೀತಿಯಾಗಿ ದಾರಿದ್ರ್ಯ ದಹನ ಶಿವಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪಠಿಸಿದ್ದೇನೆ ನಿಮಗೆ ಈ ಎರಡು ರೀತಿಯ ಶಿವಸ್ತೋತ್ರದಲ್ಲಿ ಯಾವುದು ಇಷ್ಟವಾಯಿತು ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಬಾಕ್ಸಿನಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿ ಹಾಗೂ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟವಾದರೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಸ್ನೇಹಿತರಿಗೆ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ದಿನನಿತ್ಯ ಶಿವನ ಕೃಪೆ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ನೆಲೆಸಲಿ ಬನ್ನಿ ಮಂತ್ರ ಪಠಿಸೋಣ ಓಂ शङ्कराय मयस्सिना शशाङ्किरणाभये दारिद्यदुःखदहनं प्रार्थये त्वा महेश्वरं गङ्गाधरं तया सिन्धुं जगत्तां पापनाशनं दारिद्र्यदुःखहरतां प्रार्थये त्वा महेश्वरः चन्द्रशेखरदेवस्य भक्तानां परदेवते दारिद्र्यं मे विनाशाय त्वं शङ्करा नमस्तु ते शूलपाणे महादेव त्रिलोक्यपितामह दारिद्र्यदुःखतापत्रयमन्यता त्वं नतपालकः ದಾರಿದ್ರ್ಯ ದುಃಖ ಶಮನ ವಿಮೋಚನ ಕೃಪಾಯ ಕರುಣಾಸಿಂಧೂ ಕುಯತ್ಮಿ ಶಂಕರ ಸದಾ ಶಿವನ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವವನ ಜೀವನದಲ್ಲಿ ನಿತ್ಯದ ಕಷ್ಟಗಳು ಕರಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ ಭಗವಾನ್ ಶಿವನು ಎಂದಿಗೂ ತನ್ನ ಭಕ್ತನನ್ನು ಕೈಬಿಡುವುದಿಲ್ಲ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿ ದಿನ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿ ಅಥವಾ ಸೋಮವಾರದ ದಿನದಂದು ಶಿವಲಿಂಗದ ಮುಂದೆ ಬೆಳಕಿನ ದೀಪ ಹಚ್ಚಿ ಓಂ ನಮ ಶಿವಾಯ ಎನ್ನುವ ಪವಿತ್ರ ಮಂತ್ರವನ್ನು ಮೂರು ಬಾರಿ ಉಚ್ಚರಿಸಿ ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ದಾರಿದ್ರ್ಯ ದುಃಖವನ್ನು ದೂರ ಮಾಡು ನನ್ನ ಮನೆತನದಲ್ಲಿ ಸಮೃದ್ಧಿ ಮತ್ತು ಶಾಂತಿ ತರಲು ಆಶೀರ್ವದಿಸು ಶಿವಶಂಕರ ಎಂದು ಶಿವನ ಕೃಪೆಯಿಂದ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಬೆಳಕು ಮೂಡುತ್ತದೆ ದಾರಿದ್ರ್ಯ ಕರಗಿ ಸಂಪತ್ತು ಬೆಳೆಯುತ್ತದೆ ಮನಃಶಾಂತಿ ಆರೋಗ್ಯ ಧನ ಮತ್ತು ಧಾನ್ಯ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ನೆಲೆಸುತ್ತದೆ ಅರಹರ ಮಹಾದೇವ ಓಂ ನಮ ಶಿವಾಯ

गौरी प्रियाय रजनीश कलाधराय कालन्तकाय भुजगादिप कङ्कणाय गङ्गाधराय गजराज विमर्दनाय दारिद्र्य दुःख दहनाय नम शिवाय दारिद्र्य दुःख दहनाय शिवाय भक्तप्रियाय भवरोग भव पराय उग्राय दुःख भव सागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनाम सुमृत्यकाय दारिद्र्युःख दारिद्र्यदुःखदहनाय नम शिवाय धर्माम्बराय स्वभक्ष्मविलेपनाय पालेक्षणाय मणिकुण्ट्टलमण्डिताय मञ्चिरापादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पाञ्चनानय फणिराजविभूषणाय ये मांकुशाय भुवनत्रयपण्डिताय आनन्दभूमिवरदाय तमोमयाय दारिद्र्युःखिवा दारिद्र्यदुःख दहनाय शिवाय गौरिविलासभवनाय महेश्वराय पाञ्चनानय शरणागतकल्पकाय सर्वाय सर्वजगतामदीपाय तस्ये दारिद्र्यिद्र्यदुवा भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासन पूजिताय नेत्रत्रयाय सुबलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतरणाय पुण्येषु पुण्यभरिताय नमः दारिद्र्य नम दारिद्र्यदुःखदहना नमः शिवाय सिद्धेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेशवाहनाय माताङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः सिष्ठेन कृतं स्तोत्रं सरुव दारिद्र्यनाशनं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रानिवर्तनम् इति श्रीवसिष्ठकृत दरिद्र्यदहनस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ नमः शिवाय शिवाय ॐ ॐ नमः नमः शिवाय